होगा, इनको बोलिएगा। ବଢ଼ିଆ ସମୟ ଥିଲା, ସେଥିପାଇଁ ପ୍ରେସ୍ ମିଡ଼ିଆ ମାଧ୍ୟମରେ ଆଜି ହୋଲି ଦିନ ବନ୍ଧୁ ଡାକିଛି। ପ୍ରଥମ କଥା। ଦ୍ୱିତୀୟ କଥା ହେଲା ଯେ କମ୍ୟୁନିକେସନ୍ ଯାହା ଅବସ୍ଥା ଥିଲା, ତାହା ମଧ୍ୟ ଅଧିକାଂଶ ମାତ୍ରାରେ ତାକୁ ଦୂର ହେଇଛି। ତୃତୀୟ ମୋତି ଭାଇ। अच्छा, आप क्या? ଏଇଟା ଦରକାର ନାଇଁ କି? ଏଇଠି ଆସ ଭାଇ, ଆସନ୍ତୁ ଟିକେ। ଏଇଠି, ଏଇଠି। भाई, थोड़ा इधर आना है, ये बहुत जगह आ जा रहा है, मेरे को काटना पड़ जाए। ଏ ପାଇଲଟ ଭାଇ, ମନୋଜ ଭାଇ ଆସିନି। ପୂଜା ହେଇନି? ନାଇଁ, ହେଇନି। ତ ଦାଦା ଟୀକା ଦେଲା, ଆମର ହେଇନି ପରା। अरे बोलिए, हैप्पी होली। ସାଦା ସାଦା ହୋଲି। ଗୋଟେ ଜାଗା ସବୁ ଆସନ୍ତୁ। ରାଜୁ ଭାଇ, ରାଜୁ ଭାଇ, ଶଙ୍କର ଭାଇ। ଓ ଚିନ୍ମୟ ଭାଇ। ମିର୍ଜା ଭାଇ, তুমি କେନ୍ତା ଅଛ? ଗଙ୍ଗା ଭାଇ ବି ବହୁତ ଚିକଣା ଲାଗୁଛି। ହୋଲି परब ही के हमरे के पवित्र परब, जौन दिन के हमरे होली मनैला है लगिन कि आपस में जो भेदभाव रहेला, आपस में जो मनमुटाव रहेला, ओके दूर करे के लगिन हमें होली परब मनैला और एक दूसरे से हमरे मिलीला और होली रंग लगाए के हमरे फिर खुशी आनंद मनाइला। तो लगिन होली परब ही के। तो आज होली के उपलक्ष्य में हमारे जितना प्रेस मीडिया और हमरे के इलेक्ट्रॉनिक्स मीडिया की बाकी से उस सबके बुलाए के मन से मिले और गोटे इच्छा रहे, मन से मिल के आज होली खेल के हमारे फिर आगे चल के फिर समाज लाइन काम करब। काल भी खेलब हमारे, परसों दिन भी खेलब, कंटिन्यू 3-3 दिन हमारे होली खेलब पूरा अलग अलग जगह में। देखा, निर्वाचन के भी बिगुल फुकाया जाए, कैसन का एखन तैयारी का चलत है कोनो? हमारे इलेक्शन से पहले हमें तैयारी कर रहा है। हमारे के booth working, booth management से लेके हर पंचायत में के काम करवा, सबकर हमें तैयारी है। सेना हमार पूरा पूरा तैयारी है काम करे के लगी और पूरा हमारे पूरा 301 बूथ में हमारे विजय प्राप्त कराबू कर रही हमें योजना बनाई रहा है। होली कर का शुभेच्छा का देवा जे? होली के लगिन सब मन के, सब भाई बहन मन के बहुत बहुत शुभकामना, बहुत बहुत शुभेच्छा। होली के परब ही के रंग कर परब, ई रंग में सब मिल के हमरे के देश के विकास कर लागिन, सब अपने आपस में सब प्रेम से मिल के रहे के लागिन। सब हमरे आज के रही सातों रंग के जो होली खेलीला, वो होली में हमरे सबके जितना दुख दर्द के दूर करके, जितना आपस में भेदभाव है के दूर करके हमरे खुशी के माहौल बना।